कृष्ण कन्हैया हो बधैया बजेला। अष्टमी के दिना खुशिया के घरे आज आयल शुभ दिनावा। सावन भदौआ मासे अष्टमी के दिना खुशिया के घरे आज आयल शुभ दिनावा। बरसे बदरिया हर से देवकी यशोदा मैया हो बधैया बजेला। तली हले जन्म कृष्ण कन्हैया हो बधैया बजेला। कृष्ण अवतार लेके आयल भगवान हो, यादव कुल घराना यादव वंशियन के शान हो। कृष्ण अवतार लेके आयल भगवान हो, यादव कुल घराना यादव वंशियन के शान हो। गावे गुड्डू राजा लिखे संतोष वीरू भैया हो बधैया बजेला। तली हले जन्म कृष्ण कन्हैया हो बधैया बजेला। कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।